का होगे बुधारू भैया, एकदम कइसे उदास बइठे हस? का बताओं मंगलू भाई, जेकर से मैं मया करत रहे हूँ यार, वो मोर नसीब में नहीं है यार। बात तो सही है। मैं ओकरे से बिहाव करहूँ करके सोचे रहे हूँ भाई। ते एकदम काहे टेंशन लेथस निपोर? तोर बर तो एकदम जबरदस्त गाँव में टूरी देखे हूँ। क्या बात है सर? चल बाबू मेर बात करथन, फिर उहाँ जाथन। काका, चल तो। कहाँ? अरे चल ना भाई, तैं चल। अरे त खुद बताबे का बा? बात तो सही है। बुधारू बर ना लड़की देखे ना, वहाँ जाबो। जाना पड़ेगा। इही घर मंगलू। अरे आ ना काका, इही तो हरय। आवा काका, आ बुधारू भैया। हाँ, हाँ, हाँ। चल, कइसे मंगलू, कहीं आरो गारो नहीं दिखत रे? अरे रहा ना काका, हाँ। आवत होही चिल्लाए बर, अउ तो। अरे, कोनो हवा जी? का होगे गा? काबर चिल्लात हव? कोन अव तुमन हा? अरे कहाँ तोर बाबू हे यार? वो दे तो हे गा। हाँ, वो दे नारियल के पीछे में हवय तो गा। हाँ, हाँ, आवत, आवत, आवत। अरे सगा, आवा, आवा, बैठो, बैठो। चल, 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 चल। हाँ। लइका कतेक पढ़े लिखे हवय? एला क्या लइका? हाँ? एमए पढ़े, एमए। प्रेमीन, नोनी ल धर के आबे संग म। अजी लात हँव। ले बाबू। अरे कुसुम, संस्कारी। ये तो धर के भागे रहे होंगे। भोरहा हो गे समधी। निपोर के भोरहा।